कोन ला मारबे रे तेहा, कोन ला मारबे? आ तो तेहा एती, तोर मजा ला बतात हंव। हे भगवान, यहाँ दे पूरा बेरा ह उग हे, अउ ए ह अभी तक सूत के नइ उठे हे। उठा ना जी, करिया के बाबू। का होगे मंटोरा, काबर बिहनिया ले एतेक चिल्लाथस? मेंहा काल तुमन ला बताए रहेंव ना कि हमन ला आज गोदी खने जाना हे। अच्छा अच्छा, मैं तो भुला गे रहेंव वो मंटोरा। ले न त का होइस, जा तेहा लइका मन ला उठा। मेंहा लइका मन ला उठात हंव, तब तक तुमन ह रांपा गैंती ला निकाल के रखे रहिहा। हव, करिया, ए बेटा करिया। अरे उठा ना रे, ये रोगहा टूरा मन ह अभी तक सुतेच हवय, एती बेरा ह उग हवय। जल्दी उठा ना रे, तुमन ला गोदी खने जाना हे कि नइ जाना हे रे? हैं? के बज गे दाई, के बज गे ओ? बिहनिया के 6 बज गे हवय अउ तुमन अभी तक सुतेच हवा। अरे छोटे करिया, तोर भैया ला उठा ना रे, तब तक मेंहा तसला लेके आत हवं। हव दाई। भैया, उठ ना ले। ए भैया, दाई ये तो नइ उठत हे ओ। वो रोगहा के मुड़ी म एक बाल्टी पानी ल डाल तो रे, फेर कइसे नइ उठही देखत हंव मेंहा। उठ भैया, नहीं तो मैं पानी ल रितोय देहंव। ए ददा, मत रितोबे रे, उठत हंव, उठत हंव। एतेक जाड़ म अउ ठंडा पानी रितोय पड़े हस मोर ऊपर म। ले चल त, अब उठ गे हस त नइ रितोवंव। चल ले, जल्दी चल ले, गोदी खने जाबो। दाई अउ बाबू मन चल दिस का रे गोदी खने बर रे? अले अभी नइ दे हे, लुके हवय हमर बर। जल्दी आवा ना रे टूरा हो। बाबू, बाबू, चला गा, चला गा, देरी होवत हे। वाह रे साले, खुद तो एतना देरी में सुत के उठत हे, अउ ऊपर ले देरी होत हे कहत हे। साले हुआ स्कूल स्कूल जाए बर जांगर नइ चलय। चला गोदी खनिहा तब पता चलही तुमन ला। चल रे करिया, ये तसला अउ गैंती ला उठा। हव दाई। ले जल्दी चला, पहिली दिन देरी नइ होना हे हमन ला, नहीं तो हमर मन के हाजिरी नइ चढ़ाही फेर। अई जकाड़ो, देखत हस बहिनी, आधा गोदी खना गे हे हमर। अब ये मंटोरा मन अभी आवत हे। तुमन पहिली ले आ गे हा, त कोन से मार पहाड़ ला उदार डारे हा? भारी हमन ला तो कहत हा। अरे तुमन लड़ाई वड़ाई मत होवा, चुपचाप अपन अपन गोदी ला खना। एती सरपंच आत होही त देखही त मोला बोलही फेर। हाव हाव, करत हन न गा। अरे मेचका भाई, तिही ह मुंशी बने हस का रे? तबे नइ दिखत हे का तोला बे? फेर तेंह तो आठवीं फेल हस, तोला कोन मुंशी बना दिस बे? आठवीं फेल हों त का होगे बे? आज के डेट म पहुंच होना बहुत जरूरी हे, समझ गे बे? भैया, भैया, मैं तोला कहत रहेंव ना कि ये मेचका ह घूस दे के मुंशी बने हे तेते। हाव भाई, ते सही बोलत हस, तइसे लागत हे रे। कइसे बे मेचका, कतका घूस दे हस बे सरपंच ला? देख तो मेचका भाई, तोर बारे म कइसे कइसे बात करत हे तेला रे। अरे बोलन दे, बोलन दे, जलथे साले मन ह मोर नौकरी ल देख के। खुद तो बेरोजगार हे। कइसे बे करिया, ए छोटे करिया ल काहे ले आए बे गोदी खने बा? एला तो अभी 18 साल नइ होए हवय। अउ तुमन ला नइ पता हे का? हाँ? 18 साल से कम उमर के लइका मन ला काम म नइ रखय तेन ला। चल बे छोटे करिया, जाके पार म बइठ बे ओती तेहा। साले जब तेहा घूस दे के मुंशी बनत हस, त मेंहा काबर काम नइ कर सकत हंव बे? कइसे बे साले छोटे करिया, तोर जादा होथे का बे? तोला एक बार में समझ नइ आय का बे? मुंशी मैं हरंव कि तें हरस? जब मैं कहि दियेंव ना कि तेंह काम नइ कर सकस, मतलब नइ कर सकस। महूं देखत हंव कोन रोकत हे हमन ला काम करे बर। हमन काम करे बर आए हन, मतलब हमन काम करबो। अउ तोला हमर हाजिरी लिखे ल पड़ही। तुमन ला समझ नइ आवे का रे? लगथे तुमन मार खा के ही मानिहा। कोन ला मारबे रे तेंहा? कोन ला मारबे? आ तो तेंहा एती, तोर मजा ला बतात हंव। ये दई, ये ददा, मेरा माड़ी कान पूरा फूट गया। अरे भाई पंचू, बचा ना रे। ये ददा, एमन तो पूरा परिवार हे रे। मैं नइ बचा सकंव भाई तोला। कइसे बे पंचू, तोरो खंग हे का बे? नहीं, नहीं, नहीं भाई, छोड़ दे रे भाई, छोड़ दे रे, गलती होगे भाई। अब तुमन काम कर सकत हा भाई, मैं कुछु नइ कहंव। आ गेस ना बेटा लाइन मा। ले चल, छोड़ दे रे छोटे करिया। चेता दे भैया एला, दुबाला मोर से पंगा मत लिही, नहीं तो अइसन मार मारहूं कि दुबाला मुंथिये नइ बनही। हाय ददा, ए टूरा मन तो फुल गुंडा निकलिस रे। साले मन ह नंगत मारिस भाई रे, माड़ी कोनी छोला गे ददा। अब बोल बे साले, अब मैं ह काम करे थकहूं के नहीं तेन ला? हाव भाई, कर ले रे। कइसे रे करिया, तुमन लड़त वड़त रहा का रे? अरे नहीं बाबू, हमन कहाँ लड़त रहेन गा? हमन तो ओला प्यार से समझाए हन। ले चल जल्दी खना रे, टाइम होवत हे। चला गा, लाइन के बारे तीर आके सब कोई खड़ा होवा। सब कोई के फोटो खींचना हे। अरे छोटे करिया, तैं थोकन पीछू कती घुच के खड़ा हो। साले तेहा अगर फोटो म आ गेस त मोला प्रॉब्लम हो जाही। स्माइल।